जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, अभी दीपावली मनात हन अउ दीपावली के खुशी म आज हमन ऑटो मंगाए हन। ऑटो मंगाए हन तो भाई ह देखे तो अपाहिज हे, अउ अपाहिज हे तो मोला का हे, खोरवा, भैरा, कोंदा और अंधवा, एमन के लिए मोला हमेशा दया लगथे। काबर भाई, हम तो एकदम स्वच्छ हन, मगर एमन ला सरकार ह भी नहीं मदद करत हे। एमन के लिए हर जगह स्कूल होना चाहिए, हर जिला में स्कूल होना चाहिए, ताकि आज हमर भारत देश के जितना भी विकलांग भाई मन अपन जीवन ला अच्छा चला सके, उहू मन के शादी बर बिहाव होए और बढ़िया जीवन यापन करे। तो संगवारी हो, एकर नाम का हे और एला अधिक से अधिक मदद करे कराओ। ये काकरो कर हाथ नहीं फैलाए संगवारी हो, ये खुद के ऑटो ल चलाथे और अपन जीवन ला चलाथे। तो संगवारी हो, एकर मोबाइल नंबर हे, एकर का संपर्क करत हन। आप मन ला रायपुर के अंदर में जो भी भाई ला ऑटो के जरूरत पड़थे, तो एला संपर्क करे कराओ, ताकि एकर ऑटो इतना चले और एक ऑटो से यहाँ पचासों ऑटो के मालिक बने संगवारी हो। और एला देख के जितना भी हमर भारत के विकलांग भाई हे, तेहा सरकार करा नौकरी सरकार ह नहीं दे पात हे, तो सरकार के गाल म तमाचा मार के, सरकार बनथे तो नाना प्रकार के वादा करथे, ओकर बाद म नहीं कर पाए अपन वादा ल पूरा। और आज देखत हन बहुत आदमी ह लाचार और गांव म बिचारा मन के भविष्य ह खराब हो जाथे, शादी वादी नहीं हो पाए। तो मैं ह एकर नाम से बोलत हूँ, सरकार ह बने के बाद म मैं ये करहा वो करहा बोलथे अउ नहीं कर पाए, तो वही चीज ला जेमा भाई के मदद हो सके, मैं एकर नाम से वीडियो बनाए हूँ। तोर नाम का हे भाई? रोहित साहू। तोर पैर ला थोड़ा दिखा दे, देखे जानही। ये दे, ऐसे करके बस ऐसे। हाँ, हाँ, ये थोड़ा आप मन देखाओ। रोहित भाई हे, एकर गाड़ी नंबर हे CG 04 T 9535। और रोहित साहू नाम हे ना? कहाँ का रहने वाला हस? रामाभाठा बंजारी। रामाभाठा बंजारी के, हाँ। है ना? तो तोर ऑटो बढ़िया चलथे? हाँ। के ठे हे? एके ठे हवे। एके ठे हे ना? संगवारी हो, आप मन एला ऐसे काम देवा, ये पचासों ठा ऑटो के मालिक बने और एकर जैसे हमर छत्तीसगढ़ के जितना भी विकलांग भाई मन, उहू मन ला सीख मिले और उहू मन बढ़िया अपन ऑटो चलाए, अपन जीवन ला पाले, तब तोला तो रोजी रोटी निकल जाथे। हाँ। है ना? कमा लेथा जीवन चलाए के लिए। और शादी बर बिहाव होए था नहीं? नहीं होए। नहीं होए हे। संगवारी हो, एला अगर ये साहू भाई हे, कोई लड़की होही शादी करइया, तो संपर्क भी करहा, एकर मोबाइल नंबर, तोर मोबाइल नंबर दे दे भाई। मोर मोबाइल नंबर 9340013937। है ना? तो मैं छत्तीसगढ़ी में बोलत हूँ। का नंबर हे? का नंबर? 93। हाँ, 93। 400। 400। 1393। 1391। 937। 937। ठीक, तो ये नंबर में रोहित भाई कर संपर्क करहू, आप मन ला ऑटो सुविधा मिल जाही और भाई के जीवन रोटी चलाए के लिए हेल्प भी हो जाही। ये दे हमन के का हे, जितना पुराना सामान हे, मोर ट्रांसपोर्ट के काम हे संगवारी हो, वही सामान मन जात हवय, तो ओके नाम से बुलाए रहेन, पुराना पुराना सामान मन ला ले जाए बर रोहित भाई ला बुलाए रहिस हे। रामकिशन, रोहित ला मोर तरफ से 100 रुपया अउ दीपावली मनाए दे देबे, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, इसने आपो मन कोई भी भाई ला मदद करे करा, ताकि हमन मन मदद करबो, तो एकर जीवन अच्छा चलही, ओकरो परिवार, ओकरो लोग लइका, ओकरो शादी होही, जेमा अच्छा जिंदगानी होही। मैं हा नेता हूँ, कसडोल के विधानसभा चुनाव लड़ने वाला रहे हूँ। वहाँ के जनता मन अभी सब पैसा दे दे के वोट बहुत आदमी मन बिक जाथे। एकर नाम से ये साल 2023 के चुनाव नहीं लड़े। दारू में बर्बाद हे ओती के आदमी मन, समझत हस? मैं चुनाव के नाम से मैं दारू छत्तीसगढ़ में बंद करवा के रहिहा, क्योंकि मोर एक ठा, मैं नशा पत्ती नहीं करो, मैं शौक सुपारी नहीं खाऊँ, मांस मछली मैं हर जीव ल प्रेम करता, हर लोगन ला प्रेम करता, समझत हस? इंसान का तो वर्तमान इंसान में डूब जाथे ना हाँ, भैया। और मोर एक विचार हे कि जितना भी विकलांग भाई हे, आज रायपुर में बस स्कूल हे, मठपुरैना में, राजनांदगांव में, उसने मोर बलौदाबाजार जिला में स्कूल होना चाहिए, क्योंकि मैं ओकर लिए लड़ाई लड़त हूँ, एक दिन मोर सपना पूरा होही। तो संगवारी हो, ये भाई ल मदद करा, यही मैं अपेक्षा करत हूँ। और